बड़ी विरह वेदना में बिया औरतिया कि बलमुआ अरे चली गईले परदे अरे हिया के पीरा पीरा अरे हिया के पीरा बुझल न पिया अरे हो खता बहुत कलेस अरे हो खता कलेस बोलमुआ अरे बोलमुआ अरे बस गईले परदे बोलमुआ बस गईले परदे। हमार भाई पुष्पा राणा जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार। हो खता बहुत कलेस रे हो खता बहुत कलेस रे बोलमुआ बोलमुआ चली गईले परदे। ओहो क्या बात है क्या बात है। भाई पिन हटा दो भैया वो रतिया कहतिया बलमु बिना हम विरह में बानी सुतिले तो होला परेशानी हरे बलमु बिना बलमु बिना हम विरह में बानी सुतिले तो होला परेशानी। अभी और बात अखिया के लोरबा अखिया में सूखे गिरतावे चेहरा के पानी मंटू भैया मने हम इनामे खातिर बोलैनी रावरो छोट भाई हमरो छोट भाई बाकी हाइट में हमनी से बड़ बड़े कि जहिया से गईले अरे तो न कइले बगली के भाई बाबे भे
बोलू भैया बीट चेंज कर दिया कि जहिया से कइले तो न कइले बस रुक जाए कि पगली के भाई बाबे भेस रे बलमुआ बलमुआ बस गईले परदेस बलमुआ बस गईले परदेस भैया याद रही बेकारी पाछ छई बेकारी याद रही बेकारी पाछ छई बेकारी लोरवा से तकिया भिगोई रे जे पगली अरे जे पगली जे पगली मिल के रोवे बिछड़ के कितना रोई रे जे पगली मिल के रोवे बिछड़ के कितना रोई रे घड़ी घड़ी जे सोकल करत रहे बतियावे खातिर रोज लड़त रहे की को के वीडियो कॉल देखी के रे मिले खातिर हरदम हरत रहे क्यों फिसलबे करी और जलबे करी फिसलबे करी और जलबे करी कैसे आपन गैर सजोई रे जे पगली जे पगली जे पगली मिल के रोवे बिछड़ के तना रोई रे जे पगली